श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आपल्या जीवनातील नकारात्मकता, शत्रुपीडा, चोरी, फसवणूक, आर्थिक तसेच सर्व प्रकारच्या समस्यांचं निवारण करण्यासाठी कालभैरव जयंतीच्या दिवशी सकाळी, संध्याकाळी तसंच निशित कालामध्ये म्हणजेच मध्यरात्री या सर्व संकटनाशक महाकालभैरव मंत्राचं पठन श्रवण अवश्य करा. ओम हम शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः. ओम हम शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः. ओम हम शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः. ओम हम शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः. ओम हम शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः. ओम हम शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः. ओम हम शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः. ओम हम शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः. ओम हम शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः. ओम हम शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः. ओम हम शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः. ओम हम शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः. ओम हम शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः. ओम हम शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः. ओम हम शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः. ओम हम शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः. ओम हम शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः. ओम हम शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः. ओम हम शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः. ओम हम शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः. ओम हम शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः. ओम हम शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः. ओम हम शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः. ओम हम शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः. ओम हम शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः. ओम हम शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः. ओम हम शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः. ओम हम शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः. ओम हम शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः.
ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं
महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः।
ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं